जगदानन्ददायी नमः जय जया जी अनन्ता विश्वचालिके अम्बा माता तव कृपा दृष्टियाता मागतसे दयालुमाये प्रथमाध्यायी मङ्गलाचरण देवी देवता गुरुगुणगान ऋषिमुनि माता पिता पतिसा सुसूरनमुन आशिषसकलांसा प्रार्थिला सकला आशीष धन्य जाहली विजय सकल लाभणार हे निश्चितले नवरात्री माता दरबारी प्रसाद मंदिरी दिधला विजयकान्ते करी गुरव पुजाराणी आरंभ जाहला चरितग्रन्थ कृपे पूर्ण होवो चरित प्रकाशन सोहला अश्विन नौरात्रात मन्दिरी काका महाराज सिद्धहस्ते सप्तशती मागणे दरेक भेटीस देवाज्ञा जाहली कृष्णाभास कार्यन सम्पन्नले समक्ष खंतलागलिसे विजयकान्ते जगत जननी एकवीरा माता तिये आकर्षियेले मम चित्ता विस्तृतवर्णावे चरित आता ऐसे चित्तासि वाटतसे एकवीरा मम कुलस्वामिनि वन्दनकरोनि तिये चरणि अनन्यभावे शरणजावोनि प्रार्थितसे मातेसि माते सप्तशतित तव चरितलिहावे भक्ता भाविका महात्म्यकथा वे भावु कोडपुरवावे कामना पूर्तिदात्री अतर्क्य तव चरित कसे वर्णावे न च शब्द थिटे पडतात माउली तव वर्णनासि तु दिव्यतेजः आद्याशक्ति मी अज्ञानी अल्पमति की वर्णावि तव महती मी पडिली माते संभ्रमात्ोनि सोडवावे मजसि सहायभूतभावे हाती धरोनि च लिहवावे हीच प्रार्थना चरणासी ओम श्री एक अखिल विश्वाची स्वामिनी अनन्यशरणरिघताचरणि भक्तवत्सला धाविन्नी आद्याशक्तिपालिधावोनि प्रसन्नवदने कृपाशीषदेवुनि भक्तकामना पूर्वोनि दिधली प्रेरणा कार्यासि एको अहं बहुस्यामी अशी इच्छा होता भगवंतासि निर्मियेले महाशक्तिसि स्वतः विलगकरोनिया विलगली पुरुषातो न कारण महाशक्तिने विश्वे निर्मुन खेलमाण्डला जगता जगताचा विश्वाची करियेली उत्पत्ति चौर्यांशी लक्षयोनी निर्मिती चराचर उत्पन्न होती महामायेचा करणीने जीवीचे जीवी करावया उद्धारण परमेश्वर स्वये कारण या लागी निर्गुणत्व सांडोन स्वेच्छे सगुण होतसे ज्ञान बोध करावयासी अज्ञान हरण करण्यामीसी जीवकल्याणसाधावयासि स्वयमेव अवतरतसे कर्ता कर्विता परमेश्वर आत्मा रामनिरन्तर बुधानन्द अपार नित्यनिरञ्जन निर्म निर्गुणन निराकार उरले से चराचर व्यापून कृपेचा असे महासागर सुखकारक सर्वदा जगती जीवा असे विषय ज्ञान दरेका विषय भिन्न भिन्न मोहवशे विवेक सरोन मूढ़ जीवासी स्नेह भाव इत्यादि से ज्ञान पशुपक्षी मनवा बुद्धि विवेक मनवा प्राप्तन इतर जीवा ना महामाया प्रभाव करीत जीवहोति मोहप्रवृत्त महामाया रूपि भवरात् गरगरत् पडति मोहगरति माया मानवी अन्तःकरण स्वबले घे खे चोन गुरफटवते संसारबन्धन ज्ञानि हि या अपवादनसे जीव संसार संसारबन्धनी ममत्वमीपणयात गुन्तोनि हव्यासे सातत्ये दौडोनि नरजन्म महामायेचे व्यर्थे महामाये च नचजान चैतन्य आत्मब्रह्म विस्मरण देहतादात्म्य घणतसे मायाखेळे जायरमोन परमात्मांश विस्मरण भान फेरे फिरतसे। परिप्रारब्धे जीवा प्रति गुन्तले मन पुरती शाश्वती ओढला गतसे मोक्षाची होता उपरती उपरति शाश्वती। महामाया धरीस्वहाी जीवाचा करावया उद्धार भक्ताराधने होय प्रसन्न मोक्षप्राप्तीचा च वरप्रदान तोडतसे संसार बंधन स्वये जगदम्बा भक्ताचे जीवा गुंतवी बंधनी तैसेची जीवा मुक्त करोनी परब्रह्मात दे मेलवोनी कृपा बरसवोनी जगदम्बा भगवंताचा प्रधान शक्ति प्रथमान्तरङ्गशक्ति द्वितीया से तटस्थशक्ति तृतीयबहिरङ्गे नामे प्रसिद्ध प्रधानशक्तिवरिलतीन अन्तरङ्गशक्तिसि बहुमान् नारायणशक्तिस्वरूपमणोन् सर्वत्रतीये सि पूजदाति भगवन्तान्तरङ्गशक्तिला नारायणशक्तिमानिति जना महालक्ष्मी नामाभिधाने तिजला सन्मान से महालक्ष्मी देवी भगवती त्रिगुणमयी परमेश्वरी ती असे विश्वाची मूल प्रकृति विश्वव्यापोनी उलिसे लक्षे रूपे मनोनी माया रूपे ब्रह्मरूपे। या रूपे ब्रह्मे दोन्हीपे चरा ने चर महालक्ष्मी लक्ष्मीतन्त्रा ते स्वये आपुली कार्यसाङ्गते पञ्चकर्म सततकरिते आद्याशक्तिमाहुली तिकर्मे पुरी लसति तिरोभावसृष्टिस्थिति संहारानुग्रहति पञ्चकर्मे भणति जया त्रिगुणात्मकगुणवसति परित्रिगुणदोषा संसर्गी नसति अव्याकृतस्वरूपी आद्य प्रकृति जगदम्बे तु आहेसि ऋग्वेद यजुर्वेद सामवेदासि तु चि आधारभूत अससि वेद त्रयी तु अससि चण्डिके जगदम्बे दुर्गे तु अचिन्त्य महाव्रता षडऐश्वर्ययुक्ता देविहारिणी भक्तचिन्ता भक्तवत्सला दयानिधे तूचि महाशक्तिमान साधन, शब्दस्वरूपा सर्वश्रेष्ठ सोन जगत् योगक्षेम चादविसी दुर्गमाशा भवसागरी स्वभक्तासी स्वभक्तासि तारी। चितारी भक्तमनीचि चिन्ताहारी जगत्कल्याणि माौली सकलात् श्रेष्ठ शक्ति शक्ति हुनि श्रेष्ठ अन्यना जगति देवी से शक्ति परब्रह्माची महामाया परमात्म्यातोनी विलगली, जगा व्यापोनी उरली विश्वखेळात दंगली, महामाया आदिशक्ति भक्तिरस ओथंबे ओव्यातोन सकल हृदय सिंचन, बहरले श्रोते अन्तःकरण भक्तिभाव उदेला सकल इन्द्रिये एकाग्रली चरित्रश्रवणीताद्यात्म्यली देहजाण न चौरली श्रोते सज्जन सकलाहि पुडिलध्यायी वर्णन महादेवी शक्तीचे असोल तयाचे चे रसपान विराम देतसे द्वितीया ध्याया इति गुरुकृपाङ्कितभक्तकवयित्रिविजयकान्ता विरचितप्रासादिक ॐ श्री एकवीरा सप्तशती ग्रन्थद्वितीयोऽध्यायगूढः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते